खुल गया। जी हाँ दोस्तों, आपके शहर दिल्ली में बाबा का ढाबा खुल गया। हमारे यहाँ तवा रोटी, मटर पनीर, दाल चावल, 3 गो सब्जी, साथ में चटनी, प्याज, अचार, हरियर मिर्चा सब मिलता है मात्र 40 रुपया में। जी हाँ, 40 रुपया में। तो आई बाबा के ढाबा में। ए चाचा, रोटी सब्जी खाए के बा 40 रुपया। अच्छा, चावल दाल खाए के बा 40 रुपया। अच्छा, मटर पनीर खाए के बा चाचा 40 रुपया। कोनो खाना खाई भर पेट 40 रुपया। बाबा के ढाबा खुल गइल बा आपके शहर दिल्ली में। आई चाचा आई। बाबा के ढाबा खुल गइल बा, जे ना खाई उ पछताई। बाबा के ढाबा खुल गइल बा। ए चाचा, मन काहे मरले बड़ो? आई 40 रुपये में खाई। पैसा ना हो तो उधारियों खाई, जब मन करे तो पैसा लिया के देम। लेकिन आई जमन खाना मन करे तमन खाई मात्र 40 रुपया में। मिलेला भोजन इहवा शुद्ध शाकाहारी। शुद्ध शाकाहारी, हाँ जी शुद्ध शाकाहारी। ए भाई, लइका बूढ़ जवान खाए नर हो या नारी। नर हो या नारी, हाँ जी नर हो या नारी। अब रुकी नाही गाड़ी, पटरी पर ढूल गइल बा। रुकी नहीं गाड़ी, पटरी पर ढूल गइल बा। जे ना खाई उ पछताई। बाबा के ढाबा खुल गइल बा, जे ना खाई उ पछताई। बाबा के ढाबा खुल गइल बा। ए रिक्शा वाला भैया, ए टेम्पू वाले चाचा, कहाँ जाता रहो? हाँ बाबू बोलो, क्या बोल रहे हो? अरे खाना खाए के बा, आवा ना। 40 रुपया हम जाना तनी, तार लगा पैसा अगर ना होई तू उधारियों खा सकत। बिहार के लोग ईमानदार होला। आब जमन खाना मन करे तमन खा, मात्र 40 रुपया। थोड़ा ध्यान दीजिएगा। एक बार सेवा का मौका हमें चाहिए, मौका हमें चाहिए, हो मौका हमें चाहिए। हाँ, बाबा के ढाबा में प्लीज आप आइए, प्लीज आप आइए जी, प्लीज आप आइए। राहुल रसिक ससीलाल किस्मत खुल गइल बा। राहुल रसिक ससीलाल किस्मत खुल गइल बा। जे ना खाई उ पछताई। बाबा के ढाबा खुल गइल बा, जे ना खाई उ पछताई। बाबा के ढाबा खुल गइल बा। आप सबके बहुत बहुत धन्यवाद गाना सुने खातिर। और आप सबसे विनती बा, अनुरोध बा कि आप सब बाबा के ढाबा में एक बार, जे भी नजदीक दिल्ली में बा, मालवीय नगर बाबा के ढाबा बा, आप सब बाबा के ढाबा में एक बार सेवा के मौका बाबा के जरूर दी और खाना खाई मात्र 40 रुपया में।